यारवा जाके वही टोली में धराइल बिया। तो कैसा लागल ई गाना तारा लोग के सुन के? जे गाना के टाइटल बाटे फराक वाली ओहिर टोली में, जे गाना के टाइटल बाटे फराक वाली ओहिर टोली में, और ई वंदना म्यूजिक से गाना रिलीज हो गल बाटे। और वो सब जाके सुन ले जा, वंदना म्यूजिक पर रिलीज हो वीडियो सॉन्ग। और गाना के गइले बाड़े टुनटुन यादव और संगीत दिले बाड़े आर्या शर्मा, और गाना के लिखल बाड़े सुनील सागर, और फीट में बाड़ी काजल राज जे वीडियो में काम कइले बाड़ी। बहुत जबरदस्त सॉन्ग बाटे, सब जाके सुन सकत यही से पहले सुना देनी है। तो चलिए दूसरा का गाना बाटे, सुनाओ हो कैमरामैन, सुनाओ। ये प्यार के नाम पर जे टाइम पास कइलस उका जानी फिर दिल टूटला के। तो सुन लेनी जा गाना, ई गाना के टाइटल बाटे दूसरा का गाना के प्यार के नाम पर टाइम पास। बहुत मस्त गाना बाटे इहो, ऑडियो सॉन्ग अभी रिलीज हो गए डबल ए म्यूजिक से। इहो गाना के लिखल बाड़े सुनील सागर यादव जी, और संगीत दिले बाड़े आर्या शर्मा, जे कि टुनटुन यादव मिल के गइले बाड़न। और लड़की में केहू नहीं गइले, ड्यूट सॉन्ग नहीं के, सही बात है छूटा। तो चलो तीसरा सॉन्ग सुनाओ तन तारा के। चलो कैमरामैन चालू करो। आँखी के सोझा से हट जोते हमारा कहीं बढ़वा देना चाहती रे। सुन का के जब से कोई लेगा दादी करे लगनी हमरा लगादी रे। सुन लो तीसरा गाना, जे तीसरा गाना के टाइटल बा करे लगनी रंगदारी रे, जे कि यो गाना रिलीज हो गइल बाटे डबल ए म्यूजिक चैनल से। ये गाना के लिखल बाड़े गोलू प्रकाश बोस और गोलू यादव, दू जना मिल के लिखल बाड़न गाना के। और संगीत दिले बाड़न उज्जवल कुमार, और गाना रिकॉर्डिंग होल बाटे वैष्णवी स्टूडियो दिल्ली में, जो कि पारभाराज गावेली हमेशा एमे, और शशि लाल यादव गावेला। ये गाना ये स्टूडियो फेमस स्टूडियो हियो दिल्ली के। और जे गाना आवता चैनल के डबल ए म्यूजिक से रिलीज हो बाटे 1 सितंबर के। रोज में जाके सुन सकत तनी जा, ऑडियो सॉन्ग रिलीज हो गइल बाटे। बहुत जबरदस्त सॉन्ग बाटे दोनों। तो चलो लोग हम वीडियो के जे रोकत नहीं, और वीडियो हमारा अच्छा लागल होई तो शेयर करियो लोग लिंक के, और लाइक कमेंट शेयर जरूर करियो लोग पक्का। और अपन अपन विचार बताओ लोग कि हमारे वीडियो बनाने से कुछ फायदा बा तारा लोग के, और जे हमारा फायदा बा। तो जे भाई चैनल के सब्सक्राइब नहीं कैले, चैनल को सब्सक्राइब कर लो, और बेल आइकन दबा के ऑल कर ली कि जब भी हम वीडियो डालम तारा लोग के पास नोटिफिकेशन पहुंच जाए। और जो फेसबुक पेज पर हमारा देखा था वीडियो, फेसबुक पेज के नाम बाटे अमरेश अहिरान रिलाई मशीन। यूट्यूब पर जाकर सर्च करिए लोग अहिरान म्यूजिक लेवल, और चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन दबा के ऑल कर दिया लोग। और हमारा इंस्टाग्राम आईडी बाटे अमरेश अहिरान ऑफिशियल से, ओकरो जाकर फॉलो करिए लोग, और आगामी शेयर कर दो। जय हो भोजपुरी समाज, फिर मिलत नहीं नेक्स्ट वीडियो में। जय हो।